ए, सुनथस का जी? हाँ जी। एक ठो बात कहना रहिसे। अई, का बात हो? ए नवरात्रि आत हे ना, त मैं नवरात्रि उपास रहिहां कहत रहें जी। कोई जरूरत नहीं है, का करे रहिबे उपास उपास तैं? हमन के एको ठन संतान नहीं है जी, ओकर वजह से मैं रहिहां कहत रहें। संतान नहीं है, 5 साल हो गए तोला उपास रहत, समझ गेस? हैं? ए साल म का उत्पत्ति जला लेबो हमन ह? अगर सुनना रहितिस ना, त भगवान ह एके साल म सुन लेतिस। अतका दिन हो गए हमला लइका नहीं देवय, अब का देही भगवान ह? कोई जरूरत नहीं उपास उपास रहे के। ना जी, भगवान ऊपर भरोसा रख। मोला ए दारी पूरा भरोसा है कि भगवान मोला एक ठन संतान जरूर दिही कहिके। अरे कुछ नहीं होय ना, ये सब अंधविश्वास है, मैं बतात हूँ। जे होना रहिथे ना, हो जाथे, समझ गे? जा जी, त सामान वामान लेके आ ना, मैं रहिहां बोलत हूँ ना नवरात्रि उपास। मैं जात हूँ बाजार, अपन सब्जी उब्जी घर के लेके आहूँ, मैं कोई सामान उमान नहीं लाऊँ, समझ गे? चल काम बूता करते हैं घर के। उपास रही। आजा बाबू, आजा, आजा, तू खेलो, हाँ। सतरंगी मौसम हो या गम के बादल। का खेलत रहे? चुप, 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 चुप। ओ दे चॉकलेट लाओ, खाबे? चॉकलेट खाबे? Chocolate, chocolate, chocolate. हाँ, ले चुप। ले चुप, हाँ। ले चुप हो जा, चुप हो जा। काय कर सकते हैं जो? मोर लइका लाले करो, वहाँ से खेला नहीं करा। नहीं तो, एक लइका नहीं मार सकता था, तो मोर लइका रो रहा था। ते का नाप सनाप बोलत हस दीदी, महू ला अपन लइका जइसे मैं मानत हूँ ओला। बांझ कहीं के, लइका लाले से रोवत हे, आज के बाद धर ले, धर ले, आज के बाद मत धर, मोर लइका बता दे। ए ते का बोलत हस दीदी, एला भी मैं अपन लइका जइसे मानत हूँ। ये सब चीज ला बोल के ते हमर मन ला काबर दुखात हस? ठगड़ी बांझ कहीं के, आज के बाद धरबे मोर लइका मत, आज धर ले, धर ले, आज के बाद धरबे झन। हे माता रानी, आज ये का दिन देखे बर पड़त हे मोला? तहूँ एक ठन लइका दे दे रहिते त मोला ये सब चीज ला देखे सुने बर नइ पड़तिस। एक औरत ह एक औरत के दुख ला नइ समझत हे। मोर जिंदगी तो बहुत खराब हे, एक ठन लइका भी नइ दे सकत हव मैं ह अपन परिवार ला, तेकर ले अच्छा तो मोला मर जाना चाहिए। ए ते का करत हस बेटी? छोड़ दे एला मोला। मैं का चीज ला बताऊं बाबा, मैं बहुत बड़े कष्ट में हूँ, ओकर वजह से मैं इतना बड़े कदम आज ले उठात रहें। ते का कष्ट में हस बेटी? अतका सुघर जिंदगी हे, ते का कष्ट में हो गए हस बेटी? मैं बहुत बड़े कष्ट में हूँ बाबा, ओकर वजह से आज मैं इतना बड़े कदम ले उठात रहे हूँ। ते का कष्ट में हस बेटी? ते काबर मरना चाहत हस बेटी? बार बार मानुष त नहीं मिले बेटी, ते झन मरो, बढ़िया सुख दुख से रही। दुख सुख तो आत जात रहिथे बेटी, कष्ट आत रहिथे, माता रानी देखत हे, ते झन मर बेटी ते। हाँ। ये दुनिया के आदमी मोला बहुत ताना देथे बाबा। काबर ताना मारथे बेटी तोला? देख ना बाबा, 4-4, 5-5 साल हो गए हमन के शादी ला, मैं एक ठन बच्चा होए नहीं सकत हूँ। सब होही माता रानी कृपा से बेटी। भगवान ह सब झन ल देथे, कोखरो गोद खाली नइ करे बेटी। ताना मारत हे त दुनिया वाले मारन दे, सुख दुख काबर आवत रहिथे, आत जात रहिथे, लगे रहिथे बेटी सुख दुख ह। मानुष तन एक बार आथे, बार बार नइ आए। नहीं बेटी, ते मर झन बेटी, भगवान ऊपर वाले माता रानी ह देखत हे, सब तोर गोद ला भर दिही। तो तहीं कुछ उपाय बता ना बाबा, मैं तो 4-4, 5-5 साल हो गए उपास रहत हूँ, तो कुछ नहीं हो पात हे, तो तहीं कुछ बता ना। सुन बेटी, अभी 9 दिन के नवरात्रि आही, ओमा माता रानी के ते उपवास रहिबे, ओखर पूजा पाठ 25 टा करबे, माता रानी से विनती मांगबे, ओ तोर मन्नत ला पूरा कर दिही। माता रानी सबके सुनथे। कतको कष्ट आए बेटी, उपास ला ते झन तोड़बे। माता रानी के बढ़िया पूजा पाठ 25 टा मन से धन से करबे बेटी, तोर गोद ल भर दिही। माता रानी सबके पुकार सुनथे बेटी। 5 साल तो हो गए बाबा, कुछ नहीं होथे, त अब का होही? एक बार अउ उपास रह के देख बेटी, मोर आशीर्वाद हे, बाबा का आशीर्वाद हे बेटी, माता रानी के आशीर्वाद हे, तोर गोद ल भर दिही माता रानी ह। अब तैं कहत हस त मैं उसनेच करहां, भगवान मोर जरूर सुनही एक न एक दिन, त मैं 9 दिन के उपास रहे बर तैयार हूँ। ठीक हे बेटी, जा मोर बर थोड़ा से दान पुण्य कर दे, चावल ला दे बेटी। हाँ। अरे बाबा कहाँ गए? लगथे ह माता रानी कोई ला भेजे रहिसे आज मोला बचाए बर। अब तो मैं माता रानी के उपास जरूर रहिहँव। भगवान ला बहुत खुश करहँव मैं ह, त माता रानी मोला एक ठन संतान जरूर दिही। आज के बाद मत जाबे रे प्रिंस, आय? लेग गे रहिस, खेलत रहिस, तेला मोर लइका ला। मत जाबे, आय रे। दिन भर लेगही, अउ अपन एक तो लइका बियाही सारा ठगड़ी ह, अउ मोर लइका लेके रोवात रही रात दिन। का ठगड़ी वगड़ी किथस जो समझ नहीं आय? देख ना जी, वो फलानी ह लेगे रहिस हे, अपन ह तो हो गे 10-10 साल हो गे, एक लइका नहीं बिया सके ठगड़ी ह, अउ मोर लइका खेलत रहिस हे, ते लेके ओमे रोवात रहिस हवय। अच्छा, वो दीपक घर के लिए थे, रितु ले? हाँ, हाँ, वही है। अरे, ओला 5-6 साल हो गे अउ हर साल उपास रहिथे नवरात्रि में। अब कैसे बांझ के बांझ, ठगड़ी ठगड़ी, समझ नहीं आय भाई। ओ जनी वइसने रही, अउ का कहत रहिस हे, फेर आंखू उपास रहिहँव, अउ उपास रहत तभो ओखर भगवान ह सुनबे नहीं करत, ठगड़ी ठगड़ी हवय, बांझ के बांझ, लइका ऐसे नहीं होवत। अरे पिछले जनम में कुछ पाप करे रहिस हे, वो तेला भोगत हे, का करबे, अपन परिवार ला एक झन नहीं दे सकत हे भाई, ओकर घर परिवार के आदमी मन कैसे वइसने हे भाई। मोर कस रहितिस त तो निकाल देतिस। हमला देखे दे, कैसे मस्त दे, भगवान कृपा दे, एके साल में लइका हो गे। देख ना, बढ़िया। एक झन हमर लाला बेटा, तुमला लेके रो मत जा कर बेटा, ओखर घर मत जा कर। रितु, ए रितु, जल्दी आ तो। का हो गे जी? ये फेर मैं का सुनत हँव तोर बारे में? का सुनत हस? का सुनत हस? तोर का मैं बोले हँव? हैं, तोर याद नहीं है का? का बोले रहेंव? उपास नहीं रहना है, मतलब नहीं रहना है। हैं? आसपास के मन कहत हे, बांझ छगड़ी कहिके, अच्छा लगत तोला? ऊपर से तोर नौटंकी, उपास रहिहूँ, वो रहिहूँ, वो रहिहूँ कहिके। तो वही सब चीज ला मत सुने बर पड़ेगी कि आज मैं उपास रहिहूँ कहिके बोलत हँव जी तोला। उपास रहिबे 10 ठन। तोला अच्छा लगथे का मोला सबके सब उसने कहिके बोलथे त? मोला का अच्छा लगही वो? मोरो तो दिल ह तकलीफ देथे, मोरो दिल तकलीफ होवत हे। हैं? चल ना जी दारी, दोनों के दोनों मिल के नवरात्रि उपास रहिथन, माता रानी जरूर सुनही। 5 साल में तो कुछ नहीं सुनिस, अब का सुनही वो? सुनही ना जी, माता रानी ह कभी कभी ना इंसान के परीक्षा भी लेथे। हो सकत हे अभी हमन के भी दिन नहीं आए होही, लेकिन एक दिन जरूर आही हमन के। है ना जी, ए दारी रहिथन ना जी नवरात्रि उपास। मैं नहीं जानव जी, तोला रहना है ते रही, जो करना है कर, लेकिन मोर मदद के गुहार ना बिल्कुल मत लगाबे तैं। तोर बिना मैं का कर सकत हँव जी? तैं छ तो मोर एक ठा सहारा हवस। पारा पड़ोस के मन चिल्लाथे त चिल्लाथे, तैं ह भी आज चिल्लात हस त मैं ह काकर सहारा म जीहँव, बता ना। मैं नहीं जानव जी कुछ, अगर तोर रहना है उपास में त बिल्कुल बेशक रही, लेकिन मोर मदद के ना बिल्कुल मत करबे तैं। त काकर मदद मैं मदद नहीं कर सकँव, अगर तोर रहना है उपास तैं रही, ठीक है, 9 दिन के कहत हस का तैं 10 दिन के रही, लेकिन रही। अउ जब भी मोर में बात करबे, जब मोला कुछ खुशखबरी मिलही अउ तोर वो माता रानी है ना, ओखर कुछ कृपा बरसही, तभे तैं मोर में अब बात करबे। हे माता रानी, अब जो भी सहारा हवय ना, तहीं हरस, त एक बार मोर बिनती ला जरूर सुनबे। अउ मैं नवरात्रि के उपास अब ले चालू करत हँव। जय माता रानी। अरे, ये तो दीपक घर के का? ए दे मंदिर जात रहे दीदी, नवरात्रि। कतको पूजा कर ले वो। न तो लइका होवय, न लोग छगड़ी छगड़ी रहिबे, जाने? अब बांझ बांझ रही। का पता हो नोनी, त कोन पिछले जनम के पाप करे रहे हो, तोर घर परिवार ला कतना सुने ल परत हे तोर वजह से। हाँ, त 5 साल देखत हन त उपासेच रथस, न तोर एक झन लोग हे, न लइका हे। ये सब चीज ला त छोड़ दे वो, ओखर ले त घर म चुप बइठ। ये सब चीज ला तुमन काबर बोलथा भैया? एक दिन महू ला दिही संतान, तुमन देख लहा। तै तो दिही, दिही, दिही कहिथस, वो 5 साल तो हो गे, छठवां साल हे। अब दिही च कहिथस, अब जा भैया, सुनी ले तोर देवी माता ह। अरे नहीं देवय, नहीं देवय, कतको पूजा पाठ कर लेवा, तभो बांझ के बांझ रही चे ह। चलो, चल। ये कैसे करथा जी? देख जी, माता रानी हमर सुन लिस। का सही में? ये का मैं देखत हूँ, सुनत हूँ, तेन सही है? हाँ। हे माँ दुर्गा, तोर बहुत बहुत धन्यवाद। आज मोला पता चल गे कि तैं अपन भक्त ला कभू दुखी संकट नहीं देवस। चल जी। रुक ना, मोला खेलाय नहीं देवस। देखे जी, माता रानी ह सुनी लिस ना हमन के। माता रानी ह कभू अपन भक्त ला उदास नहीं देख सकय। तैं तो सही कहत हस जी। वो तो अपन हाँ जी, एकर वैसे नाम का रखबो? एखर नाव जी? अरे, ये दुर्गा माता के सप्रेम भेंट हे, त एखर नाम तो दुर्गेश्वरी ही रख दो। हाँ, दुर्गेश्वरी।